जॾहिं शाम टाणे तूं गड्डी ते वञी थी पुछी थी गड्डी खां उन जूं उदासियूं। अस्सलाम वालेकुम दोस्तों, प्रोग्राम सरनसरिया पांद में नौजवान कलमकार सदाम हुसैन चारो जो ही बेहतरीन नज़म अर्ज़ है। जॾहिं शाम टाणे तूं गड्डी ते वञी थी पुछी थी गड्डी खां तूं उन जूं उदासियूं। खिली तूं चवी थी छा इहो शख्स ईंदो, करी थी पुछां तूं मुंहिंजूं गड्डी खां, करी थी पुछां तूं मुंहिंजूं गड्डी खां। खोले वार कारा तूं हिचका भरी थी, तॾहिं साफ़ ज़ाहिर तूं चारो चवी थी। सनम शाम टाणे तूं गड्डी ते वञी थी, सनम शाम टाणे तूं गड्डी ते वञी थी। नियारे तूं मुंहिंजा नज़म भी पढ़ी थी, वीचारे यादूं लिकी तूं करी थी, वीचारे यादूं लिकी तूं करी थी। जॾहिं राणा सर वारी बस में चढ़ी थी, चवी थी गड्डी मां नाया उदास, चवी थी गड्डी मां नाया उदास, मां नाया उदास।